हाँ, सही बोलत हे भैया। आसपास में अगर संगवारी वीडियो वगैरह देखत हा और काकरो रूम खाली हो यार, तो बता दिहा। तब मैं हा मोर भाई मन ला कहत हों कि राखी लेके जाओ, तुमन के अपन अपन ससुराल में बांध दूहूँ कहा। तो जो मोर भाई आए हे, ओला दिखात हूँ, जगह तो बहुत अच्छा है, खूबसूरत। तो संगवारी हो, अब सफर में हमन निकल चुके हैं। हमर दीदी, ये दे मोर साढ़ू कैसे सुते, देख पट कुकरी का चुरही, तो कहाँ का थे? कहाँ पर था वो? सबके पाँव पर, हाँ, सबके पाँव पर बता दो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों। संगवारी हो, आज है 30 तारीख और आज है रक्षाबंधन। तो आज रक्षाबंधन है, आज के दू ठो ब्लॉग शायद आही, काबर के हेला भी घर में भी राखी पिनहूँ और मोर ससुराल तरफ भी जहूँ रोशनी ले बर, काबर रोशनी चल दे हे, पर राखी बंधे पहले चला। और ऐसे भी ओकर मम्मी के तबीयत ठीक नहीं रहिसे, तो ओकर कारण बस गे हे वहाँ। तो वहाँ ला भी आज जहूँ लेके आहूँ परन दिन, आज जहूँ तो कल आहूँ। तो फिलहाल आज चलो दिखात हूँ आप मन ला हमर रक्षाबंधन किस तरह से मनाथन। और मोर साथ में भाई हेवे, ये दे, देख सकत हे, ये दे भाई मोर राकेश कॉमेडियन भाई, आगे एक दो ब्लॉग में तो देखी डारे, अब भाई ला पूरा काम में भिड़ा दे हमें है दे। यही नाइंसाफी है। संगवारी हो, घूमे जाना है, नहीं तो भैया इसने दोनों काम में फंसा दे हे। ए, मोर घर आथे ना, तो कामेच करवाथों मैं। देख सकत हे भाई, है ना, काका दे भिंडी की सब्जी ला पौला थे। और मैं ओती खाना पकात हूँ, और दोनों भाई मस्त खाना पकात हन मिलजुल के, और खात हन और रहत हन। तो आज लास्ट टाइम भाई की, भाई भी जही आज, मैं जैसे निकलहूँ ओती सरसीवा साइड, तो मोर संग में जही ना भाई। हाँ। है ना? हाँ, और भाई एक आध दिन जे घर में जही, अब प्लानिंग करके ना लंबा समय पर रहे बर आवे ना भाई। हाँ। आवे ना, पक्का ना? पक्का भैया, एकदम। हाँ, तो हमार साइड यही है, हमार सरायपाली कोई जगह भी आसपास अगर रूम मिलत हे अच्छा से गाँव देहात में, तो आप मन थोड़ा कमेंट करके बताहू भाई, राय दू कैसे भाई? हाँ भैया, सही बोलत हे भैया। आसपास में अगर संगवारी वीडियो वगैरह देखत हा और काकरो रूम खाली हो यार, तो बता दिहा। गाँव देहात में थोड़ा अच्छा रही भाई। गाँव देहात में यार, थोड़ा कम बजट में। हाँ जी, जैसे बालसी और टेनूर चल जाही, यहाँ टावर भी मिली भाई ला। हाँ, आउट एरिया जाबे नहीं पास टावर। बिल्कुल। तो ज्यादा करके टेनू ढार में ज्यादा खात हमें, अगर टेनू ढार में मिल सकत हे आप मन ला, अगर टेनू ढार के सब्सक्राइबर मन, तो जरूर आप मन कमेंट करहू, मैं जाहूँ और आप मन कांटेक्ट करहू, आप नंबर भी दे सकत हा, रूम किराया मिल जाही। तो अब बेचारा कोई सीधा साधा है भाई, कोई लफड़ाबाजी नहीं हो, ये भाई बहुत सीधा है। का मोर जगह रहिस 5 दिन में एकर आदत ला जानत हो, आप मन बेफिक्र रहिहा, मैं कहत हूँ, ठीक है। तो चलो खाना पीना में कहत हूँ, अरे दे पकात हन, खाना पीना खा पी के नहा धोई के रेडी होत हन, त हम चलबो। त संगवारी हो, आप मन ला अभी बतात रहेन कि राखी वो पिनबो के, त दीदी आके कहत हे कि 9 बजे रतिया के राखी पिनही कहत हे, अउ आसपास में कोई जगह नहीं बांधत हे कहत हे, ओती ले मैं नहीं जाना, मोला भी जाना है ओती। त का का कहत हे सुनो। तब मैं हा मोर भाई मन ला कहत हों कि राखी लेके जाओ, तुमन के अपन अपन ससुराल में बांध दूहूँ कहत हों। त मोर मौसी घर भी मोर दो ठा भाई हे, मोर मौसी मन के, संतोष अउ का कथे भीमराव, उसके लिए ओकरो बर भी राखी भेज देत हों। त पिन्हा दिही मोर उमा बहिनी ह हे, अउ ओती बर मोर सीमा बहिनी हे, बड़े मोर दीदी, ते ह पिन्हा दिही कहत हों। ते बोलत हे मोर मझिला भाई ह कि हर साल पौरो में धर के लेगे रहेंव कहत हे, अउ एसो भी लेगत हंव कहत हे। त समझ कैसे कहत हस, त ओकरे मत जा कहत हंव, त जहूँ जाने वो मोर रोशनी ला कहत हे। त कैसे करबो, नी जाबो तो ओला 12 दिन ला थोड़ी ना राखे रहबो संगवारी हो। त ओकर बाद नहीं पिन्हे ना, त घर ला आ जही कल, तो 12 बजे तक ला भी हे ओकर मुहूर्त ह। 9 बजे से 12 बजे तक हे ओकर मुहूर्त पिन्हाए के। तो 9 बजे से 12 बजे, कल 12 बजे तक ला हे मुहूर्त हे, मतलब सुबह आ जही। हाँ, तो देखबो। पिन्हा दहा सुबह, अउ नहीं कही त लेग जही। किस्मत हे गड़िया, काय करबो? प्रॉब्लम नहीं, अब शादी हो गए तो हुमन के तो जरूरत छे, त मैं थोड़ी बंधन में बांध के राखूं। तो फिलहाल तो राखी ला छोड़ देथे, धर के लेगिहा, मैं भी धर के लेगिहा। भाई आहे, ये दे दे। भाई आहे, ओकर लिए। ओकर लिए दीदी ये दे राखी देथे। देत हों मैं, अहू छ मोर भाई चे कि अशुभ में मैं भी नहीं बांधो, त राखी दे देत हों ये दे, अउ मिठाई भी दे देत हों। वो पिन लिही खा लेबे भाई ना। तो चल भाई, कुछ इस प्रकार से अभी बताइस दीदी हे, तो का ही कर सकबो, खाना पीना अभी पकाते छन, तो हम नहाबो धोबो। जी। गिफ्ट मैं हे दीदी ला पूरा सरायपाली ला सौंप देथों। शुक्रिया। चलो ठीक है, बने रहो। ले, तहूँ खा। संगवारी हो, अभी करीबन 12 बजे, काफ़ी समय हो गे, नहा धो के खाना पीना खा के रेडी। हमर बाइक मन ला भी धुलाई कर देना, भाई के, मोर भी बाइक होती है, धुलाई सुलाई सब हो गए। अब भाई भी जात हे फिलहाल हमर घर से आज, अउ घर जात हे अपन। अउ देखी बीच में अगर मौका मिलही त ही, कैसे भाई? हाँ। अगर बढ़ जही सपेटा, अच्छा से काम बन जही, काम एकर त आ भी सकत हे। तो फिलहाल अभी भाई अब मेकर के जात हे ला सरसीवा पहुँचबो, तो अलग अलग रास्ता हो, फिलहाल सरसीवा तक ला साथ में ही जाबो। हाँ। चलो, बने रहो। संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं हमर मिनी गोवा, ए जगह खदान है मिनी गोवा, सरायपाली नियर बाय में आथे, जो हमेशा हम फेमस कर देन मिनी गोवा के नाम से। तो जो मोर भाई आए हे, ओला दिखात हूँ, जगह तो बहुत अच्छा है, खूबसूरत है कहत हे। पहले काबर नहीं बताए कहत भाई। तो फिलहाल भाई अपन फोटो शोटो थोड़ा बहुत एक दू ठो लेत हे, वो तो रील सील बनात हे वो दे अपन, ठीक है। हाँ, तो जैसे भाई बनइस ना, तहन चलबो हमन। त संगवारी हो, हमर गुरुजी पहुंच चुके हैं, अपन ला दिखा रहे हैं, ब्लाउज सिलाव दे रहे थे, यहाँ ब्लाउज लेबो, चलबो। हमर भाई भी आए, ये दुकान ला खोले नहीं है भाई, वो का तिहार बहार हे कहत हे, ओकरे लॉक कर दे, लेकिन खोलही अभी हमर बा। तो चलो, ये दे चाबी खोलत हे, अउ ब्लाउज ले लेथन अउ चलथन। तो संगवारी हो, अब सफर में हमन निकल चुके हैं, ब्लाउज ले ले हम यहाँ, और आगे जाके पेट्रोल भी डलाना है 200 के मोला, फिर हो जाही। तो चलो, मैं जैसे डायरेक्ट पेट्रोल डलात हूँ और सफर फिर से कंटिन्यू होत हूँ। अपना थोड़ा सा झलक बताऊँ, ज्यादा नहीं बताऊँ, और निकलथन यहाँ से। भाई भी देख सकत हो, मजा आथे जी। एक नंबर। सुन ले, ये रोड ला तोर नाम में कर दे हैं। तोरे चे पूरा इनकम टैक्स लेवे पूरा हर गाड़ी वाला ला। ठीक है, ठीक है, चलो। संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं सरसीवा सिटी। ये देख सकत है, यहाँ से लेफ्ट राइट, तो भाई जाही यहाँ से लेफ्ट, मैं जाहूँ राइट, ठीक है, श्रीनारायण साइड जाही भाई है। तो भाई यहाँ से अलविदा, बाय बाय, मिलबो कभू, ठीक है। फिर आओ भैया, नहीं लागे। अब दया मया धर रहो, नहीं बोलो। ये अत्ता कन दया मया है, वो कैसे करूँ? हाँ, अत्ता कन लेके जाता संगवारी, पूरा दया मया, आओ कते कन धर बतावे, जब हो सके उतना करेंगे, ठीक है, आगे तो नहीं कर सकते हो। हाँ, नहीं लागे, और काम हो चुकी। हाँ। अपन तरफ से कुछ दिखा। देखो ना, वो हेलमेट तोरे जा, तोरे जा, ले जा, ये ट्रक ला ले जा पूरा, तोरे चे। मोर तरफ से तू पूरा सरसीवा के रोडे ले लेवा। या, मैं सरसीवा के सबका दुकान लग ले ले मोर तरफ से। ठीक है नहीं? तो चलो भाई, भाई ना यहाँ से अब विदा दे तुम यहाँ, मैं भी अपन रास्ता चलता हूँ, बने रहो। तो संगवारी हो, मैं पेंड्रा वाला रास्ता ला पकड़ ले हूँ, इस जगह सरसीवा सिटी है नहीं, सिटी अंदर मोबाइल धरत नहीं बने, तो अपना बता नहीं पाए। और उतनी रही पिछले साल तो मोबाइल पकड़त बन जाए, ठीक है। तो अब चलता हूँ, मैं अकेला हूँ भाई, तो अपन रास्ता भाग के श्रीनारायण साइड पामगढ़, और मैं चलता हूँ अब मोर रास्ता में, सफर में बने रहा जी। संगवारी, जैसे सरसीवा निकले, अभी रुके हैं जगह छाँव में, बहुत ज़्यादा गर्मी लगत है। और आप मन देखे छो कि मोर जो हक के दीदी रहिसे घर में, तो हाँ, कुछ नियम नहीं कि नहीं पिन्हे से राखी ला दे दिसे, हर साल होथे। और लेकिन जो मोर दीदी आए रहिस बसना के, तो फिलहाल पिन्हइसे राखी, ठीक है। ये देख सकत ह, राखी पिन्हाए हे। तो घर के दीदी ही नहीं पिन्हइसे, काबर जो नियम रथे तो अच्छा नहीं होय, मुहूर्त में ही पिन्हाना रथे। काबर हमर घर के ज़्यादा नियम ला ज़्यादा मानथे, ठीक है, बहुत आदमी नहीं माने नियम, तो का ही कर सकबो। और काल पहुँच जाबो तो घौच पिन्ह लूँ, 12 बजे तक ला समय है कहत चल के, लेकिन आज कौन जानी 9 बजे रात ला स्टार्ट है कहत, और कतको जी चला देबे, का कही कर सकबो। ये सरसीवा वाली टूरी मजा लुटाथे, ये सारंगढ़ वाली टूरी मजा लुटाथे। तो संगवारी, फाइनली मैं पहुंच चुके हूँ ससुराल। देख सकत ह गली, आई गली देख सकत ह, आई हरे अभी अंदर घुसहूँ। तो चलो बने रहो, आगे थोड़ा थोड़ा दिखात हूँ अपन। तो संगवारी, फाइनली देख सकत ह अंदर घुस चुके हैं। दे मोर साला, बड़े साला, दे मोर मम्मी, ये दे मोर बड़ी दीदी, आई ये दे हमर दीदी, ये दे मोर साढ़ू कैसे सुते, देख पाट कुकरी काप चुरही तो कहाँ का थे उस लाइन में है ना साढ़ू। हाँ, आए दे गौटिन हमर, कैसे गौटिन बने लागत हे? हाँ। 5 दिन ले मोला छोड़ के रहिस हे अकेला। ओकर सजा ल दहाए ला। ओकर सजा मिली ला। अहार बाबू चिकन पकात हे, हम बस आए दे। तरवा शायद पक गए संगवारी हो। आइए दे, अउच बाँचे हे, कैसे पकाई है आधा आधा? ए, तो संगवारी हो, अभी चिकन फिकन पकात हे। तो संगवारी हो, ए दे हमर बाबू के ओकर बहनी आए हे। राखी पिन्हात हे। एती बाबू, एती का? हाँ। लड्डू खाए मिलही अभी। हो दे लड्डू, कड़का लड्डू। हाँ। लास्ट टाइम खबर हम। पाँव परत हवं। सबके पाँव पर, हाँ, सबके पाँव पर बेटा तो। एक झिक अउ बाँचिस जो। बने जुआ खेल खेल के तीन चार ठो डौकी राख डारा। अभी को लगा के नहीं खत्म। टीका लगाए कि ऐसे राखी बिना हाथ में? तेरी काट रहे हो, हेक मान रहा है। कोई तो लिखे से। राखी को मान गए, कौन बताना है? भारी मिठाई। पाँव परा जी, तुम्हार दीदी के। कहाँ गोड़ में दीदी कहते? तरी में तावन। सब दिन में पाँव परत हो। तो संगवारी, अभी के टाइम सुबह हो चुके हे अउ कल रक्षाबंधन के दिन राखी बर पिन्हइस, लास्ट मोला भी पिन्हइस, तहन मैं अउ शाम की वीडियो च नहीं बनाए। और इधर उधर भाग दौड़ में बनाए जो नहीं पाए। आप जन जतक जतक बन पाइस ओतका बनाए हमें, आप मन देखे भी हो। तो आज तो फिर राखी है, 2 दिन के राखी है, तो आज फिर राखी पिनबो, आज फिर राखी के वीडियो आप मन देखने वाला हो। तो कल के वीडियो एंड नहीं कर रहे हैं, तो अभी चलो मैं वीडियो एंड कर लेता हूँ। ठीक है, लाइक सब्सक्राइब कर दो, अच्छा लगी था वीडियो। बगल में इंस्टाग्राम के आईडी रहते, जाओ इंस्टाग्राम में फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय।